નમસ્કાર મારા બધા વિદ્યાર્થી મિત્રો સ્વાગત છે તમારું આજે વાત કરીશું ધોરણ છમાં આપણી મિત્રો જે નવી પ્રોજેક્ટ પ્રવૃત્તિ બુક આપવામાં આવેલી છે જેમાં પ્રોજેક્ટ પ્રવૃત્તિ નંબર એક કહાની જેનું આપણે સચોટ સાચું સંપૂર્ણ સોલ્યુશન આજે આ વિડીયોમાં કરવાના છીએ તો ચાલો વિદ્યાર્થી મિત્રો વિડીયોની શરૂઆત કરીએ તેના પહેલાં ખાસ ચેનલમાં નવા છો તો મિત્રો ચેનલને અવશ્ય સબસ્ક્રાઈબ કરી વિડીયોને લાઇક અને શેર કરવાનું પણ ન ભૂલતા પ્રોજેક્ટ પ્રવૃત્તિ નંબર એક કહાની જેની અંદર મિત્રો તમે આજ દિન સુધીમાં અનેક વાર્તાઓ વાંચી હશે અલગ અલગ ધોરણના અભ્યાસ દરમિયાન પાઠ્યપુસ્તકમાંથી તેમજ શાળા પુસ્તકાલય કે અન્ય જગ્યાએથી વિવિધ વાર્તાઓ વાંચી હશે ટીવી મોબાઈલમાં પણ તમે હિન્દી વાર્તાઓ જોઈ કે સાંભળી હશે અહીં તમારે આજ દિન સુધીમાં તમારા પાઠ્યપુસ્તકમાં ન આવેલ હોય તેવી બે હિન્દી વાર્તા મેળવી વાંચવાની છે અને આ વાર્તા વાંચ્યા બાદ તમારે જાતે જ હિન્દીમાં ફરીથી લખવાની છે શક્ય છે કે તમે વાંચેલ મૂળ વાર્તા બહુ લાંબી હોય અને જાતે લખતા તે ટૂંકી થઈ જાય તો કોઈ વાંધો નથી પરંતુ વાર્તાનો મુખ્ય વિચાર આવી જાય તે અગત્યનું છે તો અહીંયા ખાસ બે કહાની તમારે મિત્રો લખવાની છે મેં અહીંયા જે કહાની આપું છું એ વિદ્યાર્થી મિત્રો તમે વાંચી શકો છો અને વાંચ્યા પછી સમજી અને પછી તમારે તમારી નોંધપોથીમાં લખવાની છે તે ખૂબ જ તમને તમારા માટે ખૂબ જ જીતાવ રહેશે પહેલી છે હિન્દી વાર્તાનું નામ તુમારા जेब कतरा। अबे आप यहाँ वार्ता शुरुआत करिए कि बस से उतर कर जेब में हाथ डाला मैं चौक पड़ा जेब कट चुकी थी जेब में था भी क्या कुल ने्बे रुपये और एक खत जो मैंने माँ को लिखा था कि मेरी नौकरी छूट गई है अभी पैसे नहीं भेज पाऊँगा तीन दिनों से वह पोस्ट कार्ड जेब में पड़ा था पोस्ट करने को मन ही नहीं कर रहा था नब्बे रुपये जा चुके थे यूँ नब्बे रुपये कोई बड़ी रकम नहीं थी लेकिन जिसके नौकरी छूट चुकी हो उसके लिए नब्बे 90 रुपये नौ सौ से कम नहीं होते कुछ दिन गुज़रे माँ माँ का खत मिला पढ़ने से पूर्व मैं सहम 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 गया जरूर पैसे भेजने को लिखा होगा लेकिन खत पढ़कर मैं हैरान रह गया माँ ने लिखा था बेटा तेरा एक हज़ार रुपया का भेजा हुआ मनी ऑर्डर मिल गया है तू कितना अच्छा है अरे पैसे भेजने में कभी लापरवाही नहीं कर बरतता मैं इसे उधेड़ बुन में लग गया कि आखिर माँ को मनी ऑर्डर किसने भेजा होगा कुछ दिन बाद एक और पत्र मिला चंद लाइन ने थी आड़ी तिरछी बड़ी मुश्किल से खत खत पटका पाया लिखा था भाई नब्बे रुपये तुम्हारे और नब्बे दस नौ सौ दस रुपये अपनी ओर से मिलाकर मैंने तुम्हारी माँ को मनी ऑर्डर भेज दिया है फिक्र न करना माँ तो सबकी एक चीज़ होती है न वह क्यों भूखी रहे तुम्हारा जेब कतरा तो आ विद्यार्थी मित्रों अपने ये वार्ता लखी बराबर आ वार्ता ऊपर तुम्हारे टूंक में ते लखी सको छो शॉर्ट बनाने पर लखी सको छो हे आपता बे जीस बीजी वार्ता नाम छे कहानी अपनी तुलना दूसरों से न करे एक बार की बात है किसी जंगल में एक कौआ रहता था वो बहुत ही खुश था क्योंकि उसकी ज़्यादा इच्छाई नहीं थी वह अपनी जिंदगी से संतुष्ट था लेकिन एक बार उसने जंगल में किसी हस को हंस को देख लिया और उसे देखते ही सोचने लगा कि ये प्राणी कितना सुंदर है ऐसा प्राणी तो मैंने पहले कभी नहीं देखा इतना साफ और सफ़ेद यह तो इस जंगल में और और से बहुत सफ़ेद और सुंदर है इसलिए यह तो बहुत खुश रहता होगा कौआ हंस हंस के पास गया और पूछा भाई तुम इतने सुंदर हो इसलिए तुम बहुत खुश होगे इस पर हंस ने हंस ने जवाब दिया हाँ मैं पहले बहुत खुश रहता था जब तक मैंने तोते को नहीं देखा था उसे देखने के बाद से लगता है कि तोता धरती का सबसे सुंदर प्राणी है हम दोनों के शरीर का तो एक ही रंग है लेकिन तोते के शरीर पर दो दो रंग है उसके गले में लाल रंग का गहरा और वो सुर्ख हरे रंग का था सच में वो बेहद सुंदर था अब कौए ने सोचा कि हंस तो तोते को सबसे सुंदर बता रहा है तो फिर उसे देखना होगा कौआ तोते के पास गया और पूछा भाई तुम तो रंग पाकर बड़े खुश हो गए होंगे इस पर तोते ने कहा हाँ मैं तब तक खुश था जब तक मैंने मोर को नहीं देखा था मेरे पास तो दो ही रंग है लेकिन मोर के शरीर पर तो कई तरह के रंग हैं। अब कौए ने सोचा सबसे ज्यादा खुश कौन है ये तो मैं पता करके ही रहूंगा इसलिए अब मोर से मिलना ही पड़ेगा कौवे ने मोर को जंगल में ढूंढा लेकिन उसे पूरे जंगल में एक भी मोर नहीं मिला और मोर को ढूंढते ढूंढते वह चिड़ियाघर में पहुंच गया तो देखा मोर को देखने बहुत से लोग आए हुए थे आए हुए हैं और उसके आसपास अच्छी खासी भीड़ है सब लोगों के जाने के बाद कौई ने मोर से पूछा भाई तुम दुनिया की सबसे सुंदर जीव को जीव हो और रंग बेरंगी हो तुम्हारे साथ लोग फोटो खींचवा रहे हैं तुम्हें तो बहुत अच्छा लगता होगा और तुम तो दुनिया की सबसे खुश जीव होंगे इस पर मोर ने दुखी होते हुए कहा भाई अगर सुंदर हूँ तो भी क्या फर्क पड़ता है मुझे लोग इस चिड़ियाघर में कैद करके रखते हैं लेकिन तुम्हें तो कोई चिड़ियाघर में कैद करके नहीं रखता और तुम जहाँ जाओ अपनी मर्जी से घूम फिर सकते हो इसलिए दुनिया के सबसे संतुष्ट और खुश जीव तो तुम ही होना चाहिए क्योंकि तुम आजाद रहते हो कौआ हैरान रह गया क्योंकि उसके जीवन की अहमियत आहम, कोई दूसरा बता गया दोस्तों ऐसा ही हम लोग भी करते हैं हम अपने खुशियों और गुणों की तुलना दूसरे से करते हैं ऐसे लोगों से जिनका रहन सहन का माहौल हमसे बिल, बिल्कुल अलग होता है हमारी जिंदगी में बहुत सारी ऐसी चीज़ें होती है जो केवल हमारे पास है लेकिन हम उसकी अहमियत समझकर खुश नहीं होते लेकिन दूसरों की छोटी खुशी भी हमें बड़ी लगती है જબકે હમ આપણી બડી ખુશીઓ કો ઇગ્નોર કર દેતે તો વિદ્યાર્થી મિત્રો આપણે બે કહાની જોઈ આ બે કહાની તમારી વાંચી અને પછી તમારે તમારી નોંધપોથીમાં લખવાની છે અને વિદ્યાર્થી મિત્રો ખાસ તમારી સહી પછી વાલીની સહી કરાવવાની છે તારીખ લખવાની છે અને શિક્ષકની સહી પણ કરાવવાની છે વિદ્યાર્થી મિત્રો આશા રાખીએ છીએ તમને આપણો વિડીયો ખૂબ જ ગમ્યો હશે ખાસ કરીને મિત્રો તમારી જે નવી સ્વિન પોથી આવી ગઈ છે તેનું સોલ્યુશન બનાવીને મૂકેલું છે બીજા પણ ઘણા બધા વિડીયો આપણે મૂકી રહ્યા છે ખાસ વિદ્યાર્થી મિત્રો જોવાના બાકી છે તો ચેનલના પ્લે લિસ્ટમાં જઈને મિત્રો જોઈ શકો છો જ્યાં તમને ઘણું બધું મટીરિયલ તમારું ધોરણ છનું મળી જશે અને પ્રોજેક્ટ પ્રવૃત્તિ બુક મિત્રો આપણે ટૂંક સમયમાં તમામે તમામ પ્રવૃત્તિઓનું સોલ્યુશન બનાવીને મૂકી દઈશું અપલોડ કરી દઈશું તમારે જોવાનું બાકી હોય તો ફટાફટ ચેનલના પ્લે લિસ્ટમાં જઈને જોઈ શકો છો સાથે સાથે મિત્રો ચેનલને અવશ્ય સબસ્ક્રાઈબ કરી લેજો જેથી કરી અમે તમને ધોરણ છના તમામ વિડીયોનું સોલ્યુશન મોકલી શકીએ તમારા મિત્રો સુધી શેર કરજો અને ખાસ વિડીયોને લાઈક કરવાનું ન ભૂલતા ચાલો મિત્રો ફરી મળીશું નેક્સ્ટ વિડીયોમાં અમને રજા આપશો જય હિન્દ જય જય ગરવી ગુજરાત